संगवारी हो। तो देख सकते हो, मैं यहाँ से अभी अपन स्कूल के लिए निकल गया हूँ संगवारी हो। मधु, हैप्पी न्यू ईयर। भुला गया से तो एकदम से। ये देखो संगवारी हो, बाहर तो बैठे हैं मधु। अभी तो भैया, कंडक्टर भैया। और ये मैं अपन जात हूँ सुबह सुबह ड्यूटी में, है ना। तो आप मन ला भी हैप्पी न्यू ईयर, सबको संगवारी मन ला, है ना। मोला ज़्यादा कुछ तो बात करे नहीं है संगवारी हो, तो मैं यहाँ आप मन ला बधाई दे देता हूँ, है ना। आप मन के नया साल में दिसंबर चले गे और जनवरी लगी, है ना, 2024 चले गे, 2025 की एंट्री हो गई है संगवारी हो। Happy New Year, Happy New Year. ए मम्मा, पैसा यहाँ अटक गए तो मन के मारे। यात्री शाला है, देखो, सुरेगांव में पहुंच गए हम फिलहाल। अरे, पैसा दे, निकालो। आज का चीज हरे, बता। नया साल। नया साल? हाँ। तो अभी कौन सा सन चली? हाँ। नहीं पता। 2024, है ना? 2024 चले गए दिसंबर हा, अब 2025 लग गए, है ना? हाँ। तो जम्मो संगवारी मन ला मोर दीदी जी की ओर से और मोर तरफ से हैप्पी न्यू ईयर करके बोल ना जी। Happy New Year, Happy New Year करके बोल। काट दीजिए ना। हैप्पी न्यू ईयर ना, ऐसे ऐसे का। तो संगवारी हो, आप जम्मो संगवारी मन ला पता है कि जनवरी चले गे, यानी कि 2024 चले गे संगवारी हो, और 2025 के एंट्री हो गए है ना। तो मोर तरफ से आप जम्मो संगवारी मन ला हैप्पी न्यू ईयर, है ना। तो अभी तक मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो संगवारी हो, ते नया नया वीडियो पाए बर जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लो।